इहे नु कहाला बेटी टाटिन के बियाह हो जाता तो ससुरा ले आवत ऐसन कोई से पहुनी निहन हो जाता ऐसन। अब बताओ जगन्नाथों के लड़की आइल बिया कितना सुंदर लागत है। आदमी सब कोई कहत रहता बौराहिन बिया बौराहिन बिया बौराहिन बिया कितना सुगर हो गइल। ये कहला बियाह हो जाए घर परिवार निमन मिल जाए ना तब पागल आदमी चन्हाक हो जाला। ज्यादा हम ये सोचले बने रीनो को काहे कर जो ने हम अपन बढ़िया घर में करे बुचे खुश रह कहिए लू तू काले नि समझी खाए बनाओ ना के तो स्पेशल गाड़ी गई रहे। हां हां स्पेशल रिजर्व ले लू ना। हां भैया गई रहे कह सास से निमन भाई जनो सास हां सब कोई ठीक बाऊजा लेकिन कुछ कह पुष्प तू मोटा गेल ससुरा में सास मान करत रहली ना। मेन बात बा ई ना चाची कि ए जा रही ना तब खेतो बधारी जाए के पतरे माई नहीं के तो भौजी निकलेली है ना तब सब कुछ करे के बाहर भीतर ओइ में पाड़ी रहे आ ओइजा गोइल बानी ना तो जानना पक्का प्लास्टर घर बाऊजा कुछ करे के ना पड़ला खाए बनाओ खियावा घर में रह बस इतने से हमारा काम बा। अरे इहे नु चाहिए हो का कर सास अभी बताओ चाची के सास अभी जवान भाई जानलू ना टेंशन नहीं के उहे सब काम धंधा करली सब्जी जानते तो बिघा के बिघा देखनी हुनकरो लड़की आइल बिया केदारो के लड़की कूल है उहे तो जात रही देखे कि आइल बिया कहत रहे भतीजिया कि आइल बाई फुआ। अब जानत रू ऐसे तो आवे ना देलन जा रखिए में आई ना सोची ना उनको सब भेटा जसन सब रखिए में हम कहना उहे तो बतिए के हम कहना जाय दरे पुष्पा एगो हमरो नेहावा खातिर एगो लड़का देखू तोर देवर ठीक ठाक कइलू ना कहां लो घर मिलता त बर मिलता त घर ना कहनी कि कैसन से करबू मान लो कि नौकरिया से करबू के यही तरह सिंपल से करबू। देखो नौकरिया मिली तो बढ़िया मिली नौकरिया मिली तो ओहले सिंपलो मिली ओकर घर द्वार अच्छा होई व्यवहार अच्छा होई परिवार अच्छा होई तो काहे ना करम नौकरिया ले हो जाओ नौकरी रहबो करिया रोज मारा सलतिया तू तो जानत है एगो हमर लड़की बिया आई ई बात सही कहतड़ू अपना लड़की के सोचत नहीं केहू तेरी बढ़िया घर में तोरे निहन घर में चल जाए हमरो लड़की तो ठीक हो जाए। देखो हमारा घरे ई कुछ ना होला कमाए वाला आदमी रही नु चाची त कैसहू कमाई जनलू। देखो हमारा घरे सरकारी नौकरी त ना ह लेकिन सरकारी नौकरी से कमो नहीं के एकदम अरे अपन दुकाने कने अपने बिजनेस देख इथि हुए। अरे नेहाओ कौन है चाची कि खाद के दुकान बा एगो लड़का बा हां माने हमरा गांव में नहीं के एकरा हाय पुष्पवन आइल बिया रे। अरे कहां जातै रे ने बानी तो अरे गोल लगते रे दीदिया खुश रह कहनी है का बोली स तू हम तो समझा ही आई रही। हां सुना ना चाची खाद के दुकान बाटे जानलू हाँ। लेकिन कुछ घर में कमी उमी नहीं के एकर पापा के खेत बधारी बा खेत बधारी तो पता लगावे के पड़ी तो तन पता करके बतिया ना अपन बिजनेस बता लइका का भाई हड़न जा तीन भाई का त हमन जा तीन भाई अब कहबू तब न पता लगाई में हां तो ऐसे पता त मान लई कहेलन हमरा घरे हां इनकर हम देख ले बनी खाए हुए आवेलन न कबो कबो मुर्गा मछली बनला चाहे कुछ हो हम बगल में के गांव में के लेकिन आता ना प्रेमी भाव बानू अरे चुप रह गाय दूल्हा करे ना जब तोर दूल्हा खोजे के बात करतनी बाक करतड़ू टोला घुमतड़ू पास को बोले रे इंटरवा काय मम अरे इंटर पास को बोले हां परे साल कैसे खाती या पूछतो नहीं कि हमरा के हम दे लइके के देखो हमनी के ओजा त पेड़े नहीं खे खो खाइम हई कैसन बारे आई अरे उपतैया के लाग देखो देखो न त पाक तन तो कीड़ा जाता। अरे हमनी के पेड़वा रोपले रह जाओ पानी के परतबी कैसे ना कहा ओनिया वो धाम मारत रहे ओकरा घरवा में त छटवा देलसन त छटा गइल अब यही कुल के चलते लड़ाई चल कना घूमे धाम मात्र त ठीक है नु रे घरा में करा एथी रहे अरे पुष्प दे दिया चल कना घूमे कहां चले के रे एक ना मुंह एथी बनैली सन मुंह के चलल जाई खसी चढ़ावे के बस एथी है सासरा में टुटला भरनी ने बना हां त वही जे खसी चढ़ावे के बा त कहत रही सन जाए के तब वो सो कहां आ तो फिर दुल्हा के चल जेबे तो अइबे ना करबे देखो उनकर जोरे जोरे तरी चाय बना दे दीदी के पिया दे चाय चल सन कनो पिकनिक कोने मनाए का बाइल बेचता लइका हई जा रे कि तोर जीजा वीडियो कॉल डायरेक्ट करेलन कहन कि कहां गया गोल माने चल पूछम नु त जानू ना दी ए हुका खालन रे बुधन के खेत में बनावे के हां मार बच्चे बगीचा में का अब सयान हो गइली निमन से रह एकर बुद्धि नहीं के पाड़ा नहीं न करे दौलतिया बिया हां हां हौल बिया ओ कर भी तक लइका ना होइल ना कतना देखैली से सुने ओकर त ओकर मतरिया रोवत रहे बेचारी का करे ओकरा के तहरा का लागेला चाची ओकरा के डाइन कइल बैसन बा हये नहीं खे फूले नहीं मार हाला हाला करली सन के उहे बात बा हां फूले उहे बात बा तो फूले न रही त भाती कहां ले धर उहे
पहले बताओ जो ओ बना एगो कहल ना सुने ले लड़की आइल बे कितना दिन रहे में तो ना पियब जाता नहीं अइला हम बैठ हो गइल ओ नहीं जाता नहीं तनी अरे कहानी है कि चलो सन बगीचा बगीचा में झूला लगाओ सन झूला तो नहीं नहीं कुछ लगा हम नहीं करही जा हम सीमा गुड़ी आपके वैसन बनाओ बा पहले के लड़की रही तो मिल मिला के रहत रहीसन ए घरी केनो के डाई लागत त केनो के भूतिन लागत त केनो बेटा बिगड़ जाई हो जते वे झगड़ा लड़ाई अपन में नहीं खुद जाना बूटन के पेड़वा कटा गो रे अब है ना कति के त पेड़ बाबा मर डलबा ओइ से झूला लगा खेली सन तो चल सन ओही जे चल सन हम का करब चल सन चल रे मैं तू चल अथी रोसी त नहीं खेरे साड़ी से लगा दे गिरल ना जाई हो साड़ी पर हाथ दे सड़िया किनारे ना फटी ना फटी ना फटी। तो चल लगाव हम आवत नहीं चल जा हमर भैया के लिए ले जे लगा दे पेड़वा पे चढ़ के तले एक गिलास पानी ले ले तो जो तो जा तनी हो चाची ठीक बा जा बाबूजी ठीक बाइन हो हां ठीक है भाई जा तनी क्वेश्चन चिकन ना गुल बे इहे नु कहाला देखो हो ई हो बुझात रे उजियाई ना ये टोला में सब कोई हंसत रहे आए तो भिंडी नियन बे उजियाई ना आ क्वेश्चन उजिया के हो गुल बे आए बुझात न तो चार लड़का के माई नियन हो गइल दादा एकदम जीव न कना का गइल रे दादा हो दादा बनावत जीव का बक एकदम खीस बर लागत है अगिया लागो लाइनियो कट गइल हटुए यही पर गाड़ी दे मर रखे त कही कि देखा ना गाड़ी देतिया हैं खाना बनावा हई बनावा हौ बनावा अब सब लड़की काजे निकाहवा बाड़ी जा आए अब कहन जा कि सबके चला भौजी झुलुआ खेले भौजी से चला झुलुआ खेले हैं कहो का जी कहाँ झुलुआ खेले के बात होती है आय कहाँ झूला खेले के बात होती है आ कहाँ बानी कहाँ बनी जे बनी और कहाँ बनी हम लंदन अरे बाप एने जगह ना रहते हेनिए से आवतानी अरे बाप कहो हैं अरे अरे ई दादा हवा तो बुझाइबे ना करला मर जाके ना उधो में ना माधो में ई का खाता थी जी बड़की में चलो सिया पुआ का बना रहे हो कौड़ी हा हम्म तो ले बाबू खा ले है दे तक ले जाके माई के दे ना रही तो माई तक अपने तो खाए जो तो माई के भेज दी हाँ उनको घरे लेकिन किस्म किस्म के बनेला ना अल्लाह के चाभे लगी ना घर के धर दियो से बस तुरंत अस्थिर आ जाइब ठीक नु जाते हैं तो बड़ा सिगारेट बाबू का खा ले आ बबुआ खा ले माने अपने आजी जतनी झुलुआ झूले हैं झुलुआ झूले झुलुआ झूले हाँ मैं क्या खाती तब पचाई है तो झूला झूले ना जाइम जी गजब रवा करता नी जरूरी बा काहे काहे नहीं थी कहता ना जे झुलुआ ना झूलेला ना तो कहता गधा में जन्म होखेला हाँ तो हम तो जेबे ना करम बताई हम गदहीन थोड़े में रहब ना हो दुगो दही के दुगो दही रह बढ़िया रही एक को फालतू काम तो नहीं जी में बात सुनी ना अबरी बेरा जाइम नैहर नैहर का जब नैहर का करे का है मतलब हम राखी में नैहर नहीं की जा सकत अच्छा हां मैं हैं 2 साल कइला हमरा गइला हो नु गइल नैहर में ठीक है भाई चल जाइया साड़ी किने के बाद सब कोई के हम साड़ी की लेके जाए माई के दादी के आ अथी भतीजवन के ठीक नु चुपचाप माई के लिए जाइए दादी के लिए भताजा भतीजी के फेरा मत रह काहे तो 10 आदमी में काहे ओहनी दिया त ले हम हाथ पसार के अच्छा दादा ठीक बा हलू पतर ले लियो तो दूसरा के साड़ी जा हो हां ना 2 साल पर जाते त 200 के साड़ी लेके जाई हमें मैं 2 साल बजा तो 2 लाख लेके जेबू का हां हां कहां से तना आई रवा दे मां कहां से आई दे कमाए बजी देख बुझात कहां से पैसा तो कहां से ना फवा खुले चल जा आ का त ना रो भाई एकदम मखिचू सोकले जाता नी जी मखचूस के बात नहीं के बात समझ महंगाई कहां गइल बा भाई पैसा मत उड़ावलो हमरा को जब जाइला नैहर कहि ना त ऐसे ही करे लागी ना ये देता कुरकुर मत करो त जाय खो जई हो 5000 रुपया दे दे अपन फरिया लियो 5000 काहे मतलब 5000 में हम लुगा फटा ले हम कि लइका फे कपड़ा लेता ले हम ना पहले बात हमार 700 के साड़ी किने सास के मैं मतारी के अपना किन ली हो और क्यों बा 1200 से कम ना किने माई के सूती के साड़ी किने के बा अब बूढ़ घोड़ी के लाल लागम मत लगावा ए बाजी ल काजी का करत हो तू अभी कोने धइले बाड़ू चलबो ना झुलवा झुले
अरे हम का कही हमरा घर अरे वाले पुष्पा कहत दीदी आइल बे नैहर से बोल ससुरा से नैहर आइल बे कितना दिन के बाद चल अपना भैया के लिए जाइन जी झूला खातिर। चलो हो भैया चलो अब तुम हमार- झूला लगा दियो देखता अब मने लगा दियो चलो तोहनी के एकदम हमरो कुहे बना देबू सब चलो हो चलो झूला झूली चल तारा के तो बुझाइबे ना करला परसल लेके कोई रह जा झूला टूट गई तो का एक खेलड़ी हम ना जी ना चलो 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 ना जाइम हटी। तू तो खिसिया जा हाँ, तनी बात हम ना जाइम। काहे खिसिया हां बेरी बेरी कहे खाती हां बताई कितना दिन से जब से टूटल अब मान ली के सरद रस्सी रहे अबरी के रस्सी मत लेके चलम जा ना आपके बस लुगा लेके चलम जा। लुगा लेके चलम हां कहनी है वो जे लुगा लेके जाइन जब के लिए ना द कितना पिन कावत रहनी जा। चलो चलो जल्दी आवा हम जाते हैं ठीक बा जल्दी ठीक है बाटे आई हो दादा जाता नहीं अथी कर देबे ना जाए तने तुरंत झूला झूल के तुरंत भागल है की चला एक कस के मत रह जा ए हमरा डर लागेला ऊपर है गीते चला खेला जा या मेहंदी मांगा दा मोती झील से जाके साइकिल से ना ए पिया मेहंदी मांगा दा मोती झील से जाके साइकिल से ना जब से मेहंदी ना ले आई तब से जवाना ना बनाई जब से मेहंदी ना ले आई तब से जवाना ना ले आई पिया मेहंदी लगा दा मोती झील से जाके साइकिल से ना पिया मेहंदी मांगा दा मोती झील से जाके साइकिल से जब मन करे कथी बिंदी साटे के हवल सिनेमा देखे के ना राजा हो मन करे कथी बिंदी साटे के अरे बाप मोटर अरे माई सिनेमा बाप ना देखे होता के इतना कस के ना ना हरियर टिकुलिया लहरदार टिकुली सटले बानी हरियर टिकुलिया लहरदार टिकुली सटले बानी रे टिकुलिया पति ने जना के रखले बानी यही रे टिकुलिया पति ने जना के रखले बानी पुलिस दारोगा हवलदार टिकुली सटले बानी अरे माई बाप ना रे सही में डर लगा टिकुली सटले बानी हाथ का कहां पे जाता हूं आई गाय कहानी है ए नीला रबा कोइले बारू बुना गरन मुना गालुना लीला रप कहिले बारू बुना गरन मुना बुझालुना अरे बाप बाजा जवा साड़ी आवे एगो बाजा जवा साड़ी ले जवा के देला बारू सुना राजा सुना बुझा गेलु अरे के बाजा तपस्या ना जवा के देले बारू चुमा ननद न बुझाला अरे गिरा ना आये दीदी अरे ना चाची बचाओ बाप चाची चला तू बहुत अच्छी हो चाची झूमर गावा ना आई चला पहले बड़ू फूल गुल बा गोड़ा तक ना हाय बनवा वाला कैसे तब अरे दीदी जीजा के लिए ले तो कितना निमन लागत रे हरियर हरियर चूड़ी पहननी बाना वाला के हरियर हरियर चूड़ी पहननी बाना वाला के सहारा से पियावा बारा दुबारा के बाहरा से पियावा बारा दुबारा के सासू जी के गोड़वा लगले सिरावा झुकाई के सासू जी के गोड़वा लगले सिरावा झुकाई के हमारा के गोड़ लगले कोनो खिदाबाई के हमारा के गोड़ लगले कोनो खिदाबाई के सोने के थालियावा में जेवा ना लगवानी सोने के थालियावा में जेवा ना लगवानी जेवा ना देवे करिया चले लालूंगी झाड़ के साकी जेवा ना देवे करिया चले लालूंगी झाड़ के साकी देवे लाला रही तमना के खियावती सर डाला रही तमना के खियावती करिया पायता ना गुमान चले लालूंगी झाड़ के साकी करिया पायता ना गुमान चले लालूंगी झाड़ के साकी अरे बाप अजी रुक रे भाई रुक जो अजी देखिए आई हो दादा हमें हो के देखिए ना मुआ दे हमरा के आज हो दादा आई चाची आइए बार तो लाइक के बना छोटा उखाड़ का आई
जा लेके दिया रे आई भाई अरे बाप आई सदा नो ना आई भाई आया आये आज रात गोर तक गिरा ताली अरे बाप अरे भाई बाप अरे बाप आई बाबा अरे काम नहीं के हां ये दादा अरे है ना भाई हाय चल आइए स्वामी जी का चाची तोरा नहीं के बुझाता आइए स्वामी जी नहीं की जय हम तो सन्मानित टोला में के पतो ही बेटिन के समेटले रही ना